साबुन से नहालू का करे बाहर आइच जालू का करे बाहर आइच जालू रोजो रोजो ये कौना में भेटालू का करे बाहर आइच जालू का करे बाहर आइच जालू दीने दीने पदीने चिकन आलू का करे बाहर आइच जालू का करे बाहर आइच जालू बाहर आइच जालू बजरिया हमें है कैलू दीवाना जमाना देखाई के खजाना बसल बाड़ू नजरिया में बसल बाड़ू नजरिया में बेनी के छोटे छोटे कपड़ा कराई देलू लफड़ा तू घूमेलू बजरिया में कैलू दीवाना जमाना दिखाई के खजाना बसल बाड़ू नजरिया में कबो बेगमपुर में देखालू का करे बाहर आइच जालू का करे बाहर आइच जालू रोजो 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 रिसिया में भेटालू का करे बाहर आइच जालू का करे बाहर आइच जालू बाहर आइच जालू गहना हो चारों तरफ बाटे हाला ई सब के सुनाला हर के सब दीवाना हो हर के सब दीवाना करे जा अलग अलग स्टाइल में लेके मोबाइल रोजे सुनस गहना हो चारों तरफ बाटे हाला ई सब सुनाला हर के सब दीवाना हो विक्रम गौतम मुकेश से भेटालू का करे बाहर आइच जालू का करे बाहर आइच जालू रोजो रोजो मिहीपुरवा में भेटालू